संगी हो, अभी चलत हवे अंधत्व निवारण सप्ताह, जोन ला हमन मनाथन 1 अप्रैल ले 7 अप्रैल के माझा ला। हमन स्टूडियो में आमंत्रित करे हवन नेत्र सहायक अधिकारी अर्जुन बेहरा सर ला, जोन मन मुख्य चिकित्सा एवं स्वास्थ्य अधिकारी कार्यालय में अंधत्व निवारण कार्यक्रम में सहयोगी हवें। तो बेहरा सर, हमर स्टूडियो में आप मन के स्वागत हवे। राम राम, जय जोहार। राम राम, जय जोहार। हाँ, तो सर, अभी जैसे अंधत्व निवारण सप्ताह चलत हवे, तो अंधत्व निवारण सप्ताह मनाए के जो मकसद हे, माने का मकसद में मनाए जाथे? अंधत्व निवारण सप्ताह मनाए के बहुत बड़े मकसद हे शासन के। हमन के 80% के जनसंख्या हर गांव के क्षेत्र में निवास करथे और 20% के जनसंख्या हर शहर में निवास करथे। हाँ, हाँ, हाँ। शहरी क्षेत्र के जो निवासी हैं, आज के तारीख म रायगढ़ जिला में बहुत ज़्यादा उद्योग धंधा चलत हे। कोयला के प्लांट हे, स्टील के निर्माण होत हे, वहाँ जो काम करने वाला क्लास 3 एम्प्लॉई हे और लेबर वर्ग के हे, ओमन हमेशा कोयला के डस्ट में घूम घाम के अपन के काम ल करत हैं। ठीक वैसने गांव के क्षेत्र में निवास करने वाला व्यक्ति भी हमेशा धूल धुआं धक्कड़ में अपन के जीवन निर्वाह ल करत हे। एकर वजह से हमर आँख में बहुत ज़्यादा इफेक्ट पड़थे और एमन अंधत्व के ओर शिकार हो जथे। हाँ, तो बेहरा सर, जैसे अंधत्व के शिकार कौन-कौन मनखे मन ज्यादा करके हो सकत हैं? अंधत्व के शिकार अमूमन सबेच कोई व्यक्ति ला हो सकत हे, लेकिन जो लेबर के काम ज्यादा करथे, जोन हर स्लम एरिया में निवास करथे और हमेशा धूल धुआं में काम करके अपन के जीवन ला जियत हैं, ओमन सबसे पहली अंधत्व के शिकार होथे। एकर अलावा जैसे स्कूल लइका मन के घलो जांच करे जाथे, तो ए विषय में भी आप मन बताहा। हाँ, अंधत्व के लिए तो हमन के जो स्कूल के लइका मन हैं, ओकर बर शासन हर एक विशेष कार्यक्रम रन करिस हे, जोन में हमर जिला के, छत्तीसगढ़ के, पूरा भारतवर्ष के जतकी भी नेत्र सहायक अधिकारी हैं, नेत्र सर्जन हैं, ओमन मन स्कूल में जाथें और खास करके 6वीं से 8वीं कक्षा के लइका मन के आँख ला जांच किए जाथे। ओकर दृष्टि के जांच बर सबसे पहले हमन उहाँ करथन, जोन हर हमर माध्यम से नहीं हो पाए, ओला हमन नेत्र सर्जन करा भेजथन। वहाँ उनकर आँखी के नज़र के जांच करथन, चश्मा के नंबर निकालथन और जोन ला चश्मा की जरूरत रथे, ओला शासन के माध्यम से निःशुल्क चश्मा भी दिए जाथे। बच्चा मन ला जांच करे के हमर प्रमुख कारण हे, एक ठो एम्ब्लायोपिया नाम के बीमारी होथे। वो बीमारी से हमन ला लइका मन ला बचाना हे। ओकर वजह से स्कूली लइका मन के नेत्र के जांच प्रत्येक वर्ष हमन करथन। बेहरा सर, अभी जैसे 1 ले लेके 7 अप्रैल के बीच में जो हमन ये अंधत्व निवारण सप्ताह चलत हवे, तो एकर माध्यम ले जन जागरूकता जो फैलाना हे, तो एकर बर अउ का-का प्रयास करे जात हे शासन प्रशासन कोति ले? अभी सप्ताह के माध्यम हर तो खाली एक ठो प्रतीक के प्रतिबिंब हे। केवल 1 से 7 तारीख तक विशेष रूप से आम जनता में जागरूकता पैदा करे बर ये कार्यक्रम ला चलाए जाथे। लेकिन अंधत्व के शिकार में सबसे पहले 40 वर्ष से अधिक उम्र के व्यक्ति मोतियाबिंद से ग्रसित हो जाथे, जोन ला सरकारी अस्पताल में निःशुल्क ओकर मोतियाबिंद के ऑपरेशन किए जाथे। ओमे कोई प्रकार के ओमन ला न पैसा लागे, न कुछ नहीं लगे। साथ में ओला अस्पताल प्रबंधन के द्वारा खाना, नाश्ता, दवाई, चश्मा, सब चीज निःशुल्क उपलब्ध कराए जाथे। दूसरा प्रकार के एक ठो और अंधत्व के शिकार हे, जो ओहू मन ला भी 40 साल से अधिक उम्र के व्यक्ति ला होथे। ओमे ओमन ला सबसे ज्यादा दिक्कत होथे नजदीक के पढ़ाई लिखाई करे में। त ऐसे यदि गरीब तबका के जो भी व्यक्ति हे, खास करके ग्रामीण फील्ड में, ओमन के भी चश्मा के नंबर निकाल के दिए जाथे, ताकि ओमन नजदीक के अपन के पढ़ाई लिखाई, सिलाई कढ़ाई, बुनाई, चावल निमारे के काम ला अच्छा से कर सकत हे। वो चश्मा भी शासन हर अपन अंग ले निःशुल्क देथे। तीसरा हमन के सबसे बड़े प्रमुख कारण हे अंधत्व के, ओहर हे काला मोतियाबिंद। एकर अभी 9 मार्च ले स्टार्ट होइस, 16 मार्च तक चलिस। ओमे भी हमन काला मोतियाबिंद से बचाव के बारे में जन जागरूकता लाने बर आम जनता के बीच में ओकर बारे में जानकारी दे हन। ओहर एक ठी ऐसे अंधत्व के शिकार हे कि जतका ओकर आँख के रोशनी हर तत्काल में गायब हो जाए रही, वो रोशनी तो वापस नहीं किया जा सकाय, लेकिन बचे हुए रोशनी ला ओला बचाए के भरपूर प्रयास किए जाथे। ओकर बर कभी-कभी मइनसे के आँखी में अचानक दर्द हो जाही, दूर के लाइट हर रात में इंद्रधनुष के तरह दिखथे, और बार-बार चश्मा के नंबर हर बदलत रथे। हर 2 महीना, 3 महीना में चश्मा के नंबर बदलही, त समझ जाइहो एक ठी काला मोतियाबिंद हे, जोन ला हमन कांचियाबिंद भी कथन। ओकर बर अब विशेष रूप से हमन इस साल में ध्यान देके आम पब्लिक के बीच में ये बात ला नेत्र सुरक्षा के संबंध में रखे के प्रयास करे हन। बेहरा सर, अंधत्व निवारण के विषय में अतकी बढ़िया सारगर्भित जानकारी देत हव, तो आप मन ठी ये भी पूछना चाहबो कि जैसे रतौंधी बीमारी जो होए, एहर का के कमी बर देखे बर मिलथे? रतौंधी बीमारी ला हमन एक प्रकार से कथन रात अंधा। जब लाइट के प्रकाश कम रथे, तो सामान्य लोग लइका ले स्टार्ट हो जाथे, ओला दिखना बंद हो जाथे। प्रत्यक्ष रूप से जब उजाला में पहुंचथे, तब ओला दिखाई देना आरंभ होथे। रतौंधी बीमारी हर माँ के गर्भ से भी स्टार्ट हो सकत हे। अच्छा, हाँ, हाँ, हाँ। और भरपूर मात्रा में ओला यदि अच्छा भोजन नी दिए जाही, तो भी होए के संभावना रथे। गर्भवती माता ला पर्याप्त मात्रा में सही समय में शासन के द्वारा निर्धारित टीकाकरण कार्यक्रम में टीका लगवाना चाहिए। हमर स्वास्थ्य विभाग के जतके भी स्वास्थ्य कार्यकर्ता हैं या मितानिन बहिनी मन हैं, उनकर माध्यम से कुपोषण ला कम करे बर गर्भवती माता ला भी बढ़िया भोजन करे के सलाह दिए जाथे। ओमे पर्याप्त मात्रा में हरा साग सब्जी हो, फल मूल हो, चावल दाल रोटी सब्जी हो, यदि ओकर ओह सेवन करही त निश्चित रूप से ओकर लइका ला रतौंधी बीमारी से बचाही। ओकर बावजूद भी यदि रतौंधी बीमारी हो जात हे, तो ओकर एक सामान्य ट्रीटमेंट हे, विटामिन ए के घोल भी आथे, विटामिन ए के कैप्सूल आथे, विटामिन ए के इंजेक्शन भी आथे। हाँ, हाँ, हाँ। डॉक्टर के सहयोग के माध्यम से ओला उपयोग में लाना चाहिए और सेवन करना चाहिए। एक सामान्य हमन जो घरेलू इलाज करथन, वो घरेलू इलाज का हे कि हरा रंग के फल, पीला रंग के फल, हरा रंग के साग सब्जी भाजी ला यदि ओहर सेवन करही, तो विटामिन ए से मुक्त हो जाही। हमर गांव क्षेत्र में सबसे अच्छा विटामिन ए के पर्याप्त मात्रा में भोजन के रूप में पाए जाथे, जैसे मखना, मुनगा, चौलाई भाजी। अगर ये सब चीज ला सेवन करे, तो ओला विटामिन ए से मुक्ति जरूर मिलही। बेहरा सर, अतकी बढ़िया हमर स्टूडियो में आमंत्रित होए हव अउ अतकी सुघर जानकारी दे हव, तो हमर जो श्रोता संगवारी मन हे, किसान संगवारी मन ला आप मन का संदेश देना चाहिए? मैं जतका किसान भाई मन ला एक ही बात कहूँ कि अपन के आँखी ला सुरक्षित जतका राखे सकही, ओतकी बढ़िया उनकर जीवन हर लंबा और सुखमय गुजरही। कभी-कभी का होथे, शरीर के एक अंग के नी रहे में शरीर तो बढ़िया चलायमान हो जाथे, लेकिन यदि अंधत्व के शिकार हो जाथे, जब ओला आँख से दिखना बंद हो जाथे, तो ओकर जीवन हर कैसे जियत होही, ओमन खुद महसूस करत हैं हमर किसान साथी मन। एक और विशेष निवेदन है, यदि कोई भी प्रकार से आँखी में चोट लगे, चाहे ओहर घास हो, चाहे धान के बाली हो, चाहे कोई प्रकार के भी तिनका हो, कोई भी प्रकार से अगर आँख ला चोट लगत हे, तो ओला 24 घंटा के अंदर में नेत्र सर्जन ले जांच करवा के ओकर उपचार आरंभ कर देना चाहिए, नहीं तो एक ठो बहुत बड़े बीमारी होथे, जोन ला हमन कॉर्नियल ओपेसिटी कथन, जो हमन नी कथन आँखी दान किए जाथे। हाँ, हाँ, हाँ। तो ओई कॉर्नियल ओपेसिटी जोन रथे, ओई ला मृत व्यक्ति के शरीर के कॉर्निया ला निकाल के ओकरे ओपेसिटी ला हटा के ओला प्रत्यारोपित किए जाथे अउ ओला फिर से दुनिया ला दिखाए के प्रयास करथे। तो मोला जतके भी संगी साथी मन से निवेदन हे कि यदि हमन ला सुरक्षित जीना हे, तो अपन के आँख ला सुरक्षित रखें। बेहरा सर, अतकी बढ़िया आप मन अंधत्व निवारण के विषय में जानकारी साझा करे हव, तो निश्चित रूप से आप मन के जानकारी सुन के हमर श्रोता संगवारी मन, किसान संगवारी मन लाभान्वित होही। अतकी बढ़िया जानकारी देव अउ हमर स्टूडियो में आव, एकर खातिर बर आप मन ला बहुत बहुत धन्यवाद अउ आप मन ला राम राम, जय जोहार। आप मन ला भी जय जोहार, जय छत्तीसगढ़, राम राम।